मस्ताना। साथ दियो मेरा। आवे मोहिना। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। भाई, इक गल्ल सुनो, गोपी मंगा दी ऐ कुछ? कुछ नहीं मंगा दी। गोपी सिर्फ आखा दी, "मैनूं तेरे मिलन दा चाऽ, कक्ख नहीं चाहिदा मिगी।" उसी गै मिलदे न श्याम सुंदर, जिसी श्याम सुंदर चाहिदा। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। आवे कान्हा। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਸੀਆਂ ਪਾਰ। आवे मोहिना। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਸੀਆਂ ਪਾਰ। इक गोपी जमुना दे कंढे, सुक्के दा वृक्ष, सुक्के दा वृक्ष। गोपी गी इ'यां लब्भा दा जि'यां मेरे आंह्गर लेखा वृक्ष बी कृष्ण दे वियोग विच सुक्की गेआ, जि'यां मी सुक्की। गोपी उस वृक्ष गी गले लाइयै पुच्छा दी, "हे वृक्ष, तू की रोआ दा? दिक्खा, रोई रोई तू केह् हाल बनाई लेआ।" जेह्दे अंदर दया नेईं, ओह् आखे, "मी कोई भगवान दा नांऽ लै दा, नेईं लै दा।" दया धर्म का मूल। गोपी गी वृक्ष पर भी दया आवा दी। वृक्ष गी आखा दी, "वृक्ष, तू की रोआ दा?" रोआ दी आपूं, रोआ दी आपूं, पर उसी सेही होआ दा, वृक्ष रोआ दा। पुछदी, "वृक्ष, तू की रोआ दा? कुसी रोआ दा?" श्याम सुंदर गी। "हानी आना, तू रोना बंद कर।" ते वृक्ष बोलेआ, आखन लगा, "गोपी, तू मिगी चुप करा दी ते तू की रोआ दी?" अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। कृष्ण, हुन ते अक्खां सुज्जी गेइयां तेरे वियोग च नींदरे करी करी। रात लंघदी पासे मारदे, दिन लंघी जंदा तेरे रस्ते दिखदे। अजे नहीं तेरा परसों आया। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली मल फेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली मल फेरा। चमक किते पुन्नेआं देआ चंदा, कर दे दूर हनेरा। चमक किते पुन्नेआं देआ चंदा, कर दे दूर हनेरा। केह् आखा दी गोपी? जेह्ड़ा मेरे अंदर न्हेरा, ओह् दूर कर। हे कृष्ण, तू ते मी दोए इक होई जाचै। अंदर दे न्हेरे कारण अस दोए बक्खरे बक्खरे आं। श्याम सुंदर, अंदर दा न्हेरा दूर कर, गोपी कृष्ण होई जाए, कृष्ण गोपी बनी जाए, मेरी परेशानी दूर होई जाए। अस दो इक होई जाए। चमक किते पुण्य आंदे आ चंदा, करदे दूर हनेरा। कोई आवे तां ना थक गईयां सीआं पार। जो कुछ गाना भाव दे विच गाना। भाव विच गागे ओ, कृष्ण थुआड़े कोल सुनने लेई आ। अस भाव च नहीं गांदे। जिन जिन भाव च गाया, ओह्दा सुनने लेई श्याम सुंदर आया। सूरदास भाव विच गांदा हा अन्ना, कृष्ण कोल बेहियै सुनना। मीरा गांदी ही, कृष्ण सुनना। चमक किते पुण्य आंदे आ चंदा, करदे दूर हनेरा। आवे तां ना निम थक गईयां सीआं पार। आवे मोहिना, निम थक गईयां सीआं पार। मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। कल इक माई मिगी आखा दी, आखा दी, "शास्त्री, तेरी लम्मी आयु होगी।" मैं आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगी, "जे तू सालो साल नेईं औंदा होंदा ते अस कदुआं दियां मरी गेदे होंदे। तू ऐसा टीका लाई जन्ना, ऐसा टीका लाई जन्ना, अस साल कड्ढी जन्ने।" ते हीरा नगर इक माई पिच्छे सतवाह् च बी आखा दी, "शास्त्री बी अन्नी होई गेई, लभदा मिगी।" आखेआ, "यूट्यूब दिखदी होगी।" आखेआ, "यूट्यूब ते दिक्खनी होनी ऐ।" मैं थक गईयां सीआं पार। जय हो। हरि श्री राधे। हरि बोल। भाव, भाव। हरि बोल। श्री राधे। सभी बड़े भाव ताली की सेवा करते हुए जय हो। अक्खां बंद करियै उस जमुना दे किनारे, जित्थै गोपी जमुना दे कंढे कल्ली बेहियै गा दी। दिक्खो क्या नजारा, वृंदावन। जय हो। जे अपनी बाणी च स्वाद बनाना, जे तुस चांह्दे हो कि साढ़ी बाणी दुनिया सुने, स्वाद बनाना, फिर कल्ले बेही जाओ कृष्ण दे अग्गें। कृष्ण दी फोटो सामने रक्खनी ते कल्ले बेही जाना, कल्ले बेहियै गाना। सिर्फ अग्गें टारगेट कृष्ण होऐ। भाव बने नेईं, इन्ने सुरीले भाव बनन, इन्ने सुरीले भाव बनन कि महाराज जी, जड़ बी चेतन होई जाए, जड़ बी चेतन होई जाए। सूरदास गांदे हे ते पत्थर बी कन्नै कीर्तन करदे हे। गाना सिक्खो गुरुएं कोल। जिसलै गाना, कल्ले बेही जाना कृष्ण दे। इ'यां साढ़ी देवी गांदी। में केईं बारी दिक्खना, आश्रम च देवी जिसलै कल्ली होंदी ना, ते बाजा अग्गें रक्खे दा होंदा। में आखना, "आवाज कुद्धरा आवा दी?" ते देवी सारा दिन लग्गी दी होंदी, कल्ली गै, कोई निं लभदा। उसी सना दी होंदी अपने कृष्ण, अपने श्याम सुंदर गी, कल्ली, कोई निं लभदा। पैह्ले कल्ले गाना सिक्खो। जिसलै कल्ले गाना पक्की जाग, जिसलै तुसें गी सुआद आन लगी पौग, समझी लैना उसलै दुनिया गी सुआद आग। जिन्ने धोड़ी तुसें गी सुआद निं आया, इन्ने धोड़ी लोकें गी आई निं सकदा। जय हो। साढ़ी देवी बाजा रक्खे दा जिसलै कोई निं होंदा, कल्ली बैठी दी होंदी, श्याम सुंदर गी। बस कृष्ण गी सनांदी रौंह्दी अपने भजन। बस इ'यां कल्ले गाना। कृष्ण होवे ते इक तुस होवो, दूआ कोई नहीं। पैह्ले अपना अभ्यास सूरदास ने। सूरदास कल्ला गांदा हा, जमुना दे कंढे गेआ, अन्ना हा बेचारा, ते जमुना दे कंढे बेहियै ना अपने भाव कृष्ण गी सनांदा हा। कृष्ण गी सनाई, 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 कृष्ण ने इन्ना रस भरी ओड़ेआ, इन्ना रस भरी ओड़ेआ जुबान च कि ओह्दे गुरु वल्लभाचार्य गी कुसै ने सनाया, "महाराज, कोई अन्ना बंदा जमुना दे कंढे बैठे दा गांदा, पक्षी बी उड्डना बंद करी ओड़दे, पक्षी बी रुकी जंदे न।" गुरु खुद लैन आया, मजा फिर होंदा। मजा फिर होंदा। गुरु वल्लभाचार्य खुद सूरदास गी लैन आए। सूरदास नहीं गेआ, सूरदास ने कृष्ण गी सनाया। सनाओ कृष्ण गी, पैह्ले सनाइयै पक्की जाओ। जिसलै पक्की जागे ओ ना, तुस बोलगे ओ, थुआड़े कन्नै वृक्ष बी कीर्तन करगे। जे पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। देखो, सुनो, गोपी दा भाव सुनो, गोपी किन्नी हारी गेई ऐ, किन्नी थकी गेई ऐ। जब तक थकगे ओ नहीं, कृष्ण नहीं आना। गोपी किन्नी थकी गेई ऐ, आखा दी, "कृष्ण, हून सबर नहीं होआ दा, हून में रेही नहीं सकदी, मेरा सबर टुट्टी गेआ ऐ। जे तू सरेआम नहीं आना ते कुतै सपने च आई जा मड़ा। तू सपने च भी आई जागा ना, होई सकदा में पापन आं, तां नहीं तू मेरे सामने आवा दा। जे मेरे इन्ने बड़े पाप न, ते कुतै सपने च आई जा, सपने च आई जागा ते मेरा इक दिन होर लंघी जाग।" जे पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। हस्सन दा मैनू चाऽ ना कोई, रोना ही सिखला जा। ओए हस्सन दा मैनू चाऽ ना कोई, रोना ही सिखला कथक गइयां होसियां पार। वे मोहना, कथक गइयां होसियां पार। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ओए आ वे कान्हा, कथक गइयां होसियां पार। वे मोहना, कथक गइयां होसियां पार। जय हो। हरि बोल। ਵਿੱਚ ਉਡੀਕਾਂ ਮੁਕਦੀ ਜਾਵਾਂ, ਤੌਲੇ ਤੌਲੇ ਆ। ਵਿੱਚ ਉਡੀਕਾਂ ਮੁਕਦੀ ਜਾਵਾਂ, ਤੌਲੇ ਤੌਲੇ ਆ। ਦੀਵੇ ਪਿਆਰੇ ਬੁਝਣ ਨੂੰ ਆਏ, ਬੈਠੀ ਹਾਂ ਤੇਲ ਮੁਕਾ। ਦੀਵੇ ਪਿਆਰੇ ਬੁਝਣ ਨੂੰ ਆਏ, ਬੈਠੀ ਹਾਂ ਤੇਲ ਮੁਕਾ। ਓਏ ਆ ਵੇ ਮੋਹਨਾ, ਕਥਕ ਗਈਆਂ ਹੋਸੀਆਂ ਪਾਰ। ਵੇ ਕਾਨ੍ਹਾ, ਕਥਕ ਗਈਆਂ ਹੋਸੀਆਂ ਪਾਰ। ਸਾਨੂੰ ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ, ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ, ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ, ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। ਓਏ ਆ ਵੇ ਕਾਨ੍ਹਾ, ਕਥਕ ਗਈਆਂ ਹੋਸੀਆਂ ਪਾਰ। ਵੇ ਮੋਹਿਨਾ, ਕਥਕ ਗਈਆਂ ਹੋਸੀਆਂ ਪਾਰ। मैं सना दा हा।